हेलो दोस्तों, नमस्ते। राधे राधे। कैसे हैं आप लोग? स्वागत है आप सभी का। दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा आप लोग। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। आवत रहली कुछु करत रहली अपने मैया जी के जेवना बनावत रहली अपने मैया जी के जेवना बनावत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। आवत रहली कुछु करत रहली अपने मैया जी के जेवना बनावत रहली अपने मैया जी के गेड़ुआ भरावत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। आवत रहली कुछु करत रहली अपने मैया जी कैसे जिया सजावत रहली अपने मैया जी कैसे जिया सजावत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली। काहे बंसी बजावला कान्हा आवत रहली।